चङो थियो जो जाना जुदाई बि थी वई। बाकर मोरी खां अली गुल बिरोही जी चूंडा सांवल दल जो नज़म। चङो थियो जो जाना जुदाई बि थी वई, घणो अॻु पथर खे पुकारे रुनासीं, ओजागनि सां नेणनि खे मारे रुनासीं, टिड़ियासीं जे गुल थी त रणपट अॻियां हो, रुठासीं अव्हां खां रुठा ई रहियासीं, मिलियो बसि अव्हां खां मिलियूं इंतज़ारियूं, डिघियूं बेक़रारियूं अंदर में विछाए ऐं गुमनाम रस्तनि जी आधी बणियासीं। अव्हां जो पुछोसीं त दिलि बि चयो हो हिते बसि घड़ी खनि हूअ आई बि थी वई। चङो थियो जो जाना जुदाई बि थी वई। चङो थियो जो जाना जुदाई बि थी वई, जॾहिं नेण ॿूटियूं त तुंहिंजी जुदाई हीअं में चुभे थो तिको कात बणिजी, अञा यादि आहीं अञा थी लुछाई, विछोड़ आ वियो पंहिंजी औकात बणिजी, समुंड जे तरे में ॿुॾासीं असां ऐं घणियूं क़ैद खाननि जूं सख़्तियूं सठियूंसीं, रुनासीं घणो ई रणनि में रुलियासीं, वयासीं दरनि ते ई वापसि वरियासीं, चयोसीं त तोसां के लेखा ई नाहिनि, ॾिना दर्द तो ई असां पे रुनासीं, मञोसीं इहा बसि ॿियाई बि थी वई। चङो थियो जो जाना जुदाई बि थी वई। चङो थियो जो जाना जुदाई बि थी वई।